नेपाल देशको नाम संसार सागर, पछ्याउनलाई दियो हाम्रा वीर प्रभाकर। कति वर्ष दुःख काट्यो कसी करतरी, महावीर जन्माइदिने धन्य धरतरी। परानै राखिदियो कठै देशकी बन्धकी, शोषण अन्याय सबै हटायो गन्धकी। कति लामा संघर्ष रे तपस्याको फल, सबजनाले चाख्यो आज त्यो स्वाद असल। कतिले परान दियो, कतिले रगत, कतिले आँसुका धारा भिजायो जगत। पसिनाको तोप्पो चुवाई खुकुरीकी धार, छातीमै गोलीका दाना गला फाँसी हार। यो कभै बिसत्तु नाइ हो सच्चा सपुतले, देशकी दुर्गति गर्यो कच्चा कपुतले। आफ्नै स्वार्थले हुने चौकुना बेथिति, देशभक्ति मनमै लिने बसाइ हालथिति। रामराज्य होलो कि भणी लेख्यो संविधान, आफ्नै स्वार्थले आज बन्याका अजान। नियम कानुन आहा भरियाका पाना, न्याय रे निसाफ लगै भया जसा काना। कानुन कठघरा छनै, अदालत छनै, सर्वोच्चकी ताला चापी कैले बाद्यो जनै। कानुन किनियो मेरा न्यायका मन्दिर, निसाफ हिसाफ नाइथी कि भयो अन्धेर। भुणन्छे नेपाल इजा यो माटी मौतारी, निर्दोष निसाफ पाउने काँ गयो चौतारी। एकैका 21 आज पार्टीका अवतारी, यो मेरो, यो मेरो भणी लुछन्या मौतारी। जाँ हेरुँ जालझेल कठै कौवा पाक्यो बेल, सोझा साझा जनता नि कसियाका नेल। नै भुटी खानाकी मुठी, नै भयो ढुकुटी, गरिबका उसाइदिन रुनु चानी चोटी। लेखिएका जति छन् विधानका धारा, सबैको पालन भया सुखी हुन्थ्या सारा। संविधान सुनौलो छ, कानुन सुकिला, जैका हात डाडु पण्न्यो उइ चानी चुकिला। मन कालो, धन पन कालो, फिजियाको जालो, जब यो फाटलो जालो, झुल्क्या घाम लागलो। वर्षै वर्ष हर्ष ल्यालो, संविधानो पानो, आसरा लागेका कठै हाल समाइ चानो। सबैकी सुख रे शान्ति, मनभरि कान्ति, फिजिजाउ धरतीका काख, हटिजाउ अशान्ति। सेवाकी राजनीति चलाउ, सुशासन चैन, विकासको मूल फुटौ, पाल नहवैन। देशकी उभ्यान्द लागौ, संकट सामना, सद्बुद्धि सबैमा आसौ, यो भली कामना, सद्बुद्धि सबैमा आसौ, यो भली कामना। नमस्कार आदरणीय श्रोता मित्र, नमस्कार रे नमस्कार। संविधान दिवसको शुभकामना शीर्षकमी देउडा साहित्य रतन सरस्वती भाट धामीजीको रचना थ्यो, तसै रचना पढ्या कार्यक्रमको दार उगाड्या। भाषी कञ्चनपुर अच्याल माल बसाहन पहाड दार्चुलाको जरमथलो रे दार्चुलाको घर। बहुत बहुत धन्यवाद देउडा साहित्य रतन सरस्वती भाट धामीजीलाई। खुबै रुबस रचना, समसामयिक रचना कोसेलीकीलाई। पेसाले शिक्षण पेसामी छन्, पढाउनाहन्। खुबै निका शब्द आखर लेखिराइ थ्यो। 8 बजीबर 40 मिनटसम्म आज लगै इसाइ इसाइ साहित्यिक रचना कोसेली सुणाउला। केही संविधान दिवसको शुभकामना भणी लेखी पठाएका छन्, केही और प्रसंगका लगै छन्। वरिष्ठ देउडा साहित्यकार वीरबहादुर चन्दजीको एक रचना छ। सुर्नया गाउँपालिका 5, रामकी बराइल, रौलेश्वर नौघर, बैतडी बठे उकाची लिमलाई सम्झिराख्दान। पेसाले शिक्षण पेसामी छन्, पढाउनाहन्। संविधानको सम्झना शीर्षक राखबर लेखिराइ छ। आज संविधान दिवस हो त तसै प्रसंगका रचना छन्। शहीदका बलिदानले संविधान किताब, संविधानका बुँदा अन्सार नाइ भयो हिसाब। संविधान रंगियाको कैयौँ शहीद मरी, आजि धरती रोयाकै छ जालझेलमा परी। टाठा बाठा रम्याकै छन्, सोझा मर्याकै छन्, गरिब निमुखा जनता खौला पैर्याकै छन्। हेपाहा चेपाहा नीति आजि चल्याकै छ, संविधानका बुँदा धेकाइ जनता छल्याकै छ। सोझालाई हप्काउन्या चलन अझ गया को नाइ, मुख्या बाघको सिर्तो खान्या चलन रया को नाइ। अझै पन ज्यूका त्यौं छन् कुरीतिका प्रथा, कि अरु संविधान हेरी भाँड भई लोभ्यो बर्ता। नेता जति हाँस्याकै छन्, जनता रोयाकै छन्, भ्रम पोखी संविधानका नारा बोयाकै छन्। हिसाब छैन, किताब छैन, न्याय निसाब छैन, जनताकी सकस भयो, नेतानकी चैन। आफै अर्धान, आफै प्रधान, आफै देशका माली, लंका देश सुन्छ भन्ना मेरा कान खाली। देशमा नचल्यापछि संविधान भित्रको सम्राइ माने कि गद्दु हो कोर्याका चित्रको। लागु होइझाउन लेख्या बुँदा, लागु होइझाउन धारा, संविधानको छाया पडौ मेची काली सारा। संविधानको छाया पडौ गरिबका दैला, देशको सम्पत्ति लुटी जन भरौ थैला। ओल्ला हेर पल्ला हेर सारा संसार हेर, अल्लि त देशकी सुच जन गरौ अन्धेर। कि त देश लागु हौन विधानमा भयाका, जनताकी कि काम लाग्यो किताबमा रयाका। मेरा देशका संविधानका नारा उच्चा उच्चा, कन्ज्याइ पड्डौ यै किताब मु लागन्झे सुच्चा। लेख्या जसो भैदिया भ्या निकाइ थिया धारा, कति राम्णो विधान भणी खुसी हुन्थ्या सारा। आफ्नै मनका जसो आफ्नी आफ्नी मर्जी, मान्यो भन्या संविधान नमान्या त फर्जी। संविधानका घेरा पडौन देश लुट्या जति, कर्मचारी नेता सबै सुधारी हाल मति। यो देश तमरोइ नाइ हो, 3 करोड जनताको, सबैले छ चाल पायाको तमरा धन्दाको। मुयै हुन पाउँ, मुयै खान पाउँ, मेराइ चेला पाउन, यो सोचाइ तमरी ठिक नाइ, जनता उथै झाउन। बेलैमा सतर्क होइजा, भोल होली खति, खबरदार होसियार, देश लुट्या जति, खबरदार होसियार, देश लुट्या जति। वरिष्ठ देउडा साहित्यकार वीरबहादुर चन्दजीको रचना थ्यो। पेसाले शिक्षण पेसामी छन्, पढाउनाहन्। सुर्नया गाउँपालिका 5, रामकी बराइल, रौलेश्वर नौघर, बैतडी बठे लेखिराइ थ्यो। बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार वीरबहादुर चन्दजीलाई, खुबै रुबस रचना संविधानको सम्झना शीर्षकको यो कोसेलीकीलाई। बाबा, हमरा पर्दा निका थिनन्, नयाँ ल्याउनाउ। है है, ल्याउँला भागी, ल्याउँला। महेन्द्रनगर न्यू भुवनेश्वरीमी जाउँला, यैपालि दशैंकी नयाँ नयाँ पर्दा ल्याउँला। गयो, हेऱ्यो, मन पणे किन्यो, नपणे रन्दियो। न्यू भुवनेश्वरी, मदन चोक, महेन्द्रनगर। डोटीरत्न कोशराज बोहराजीको रचना छ, भीमदत्त नगरपालिका 2 भासी आनन्द टोल कञ्चनपुर बठे। कतै याब क्या अर्दिन्छ तमरो क्या भर, सक्दान त देश चलाइ चुपचाप बस घर शीर्षक राखिराइछ। दुई तिहाइकी आफ्नै हात खेतन छ सरकार, अर्ह्याल्याजी शहीदको सपना साकार। मार्या माछा गाड बगाई आज क्याकी माद्या हो, आब क्या फुटन्ना सिंग चुनावले क्याद्या हो। एकमा न्यालै हाल तसाई दुई दुई बर पैरा, तम्रा हात केही हो नाइन घर जाई बैर। कोइ न कोइ पुरानोइ पोइ राजाइ चाइयो आजी, तम त काटी लडिमद्दा छ एकअर्काका माझी। दुई तिहाई भाडामै हाली जोडीजाडी जोराइल, सरकारै पूर्णता नपाई यो दशा छ ऐल। दुई तिहाई विपक्षी भया आफ्नै कर्मले, मुखैलै धेकाउनु होइन जनतालाई शर्मले। सदनैन चलन दिना धेकाई बहादुरी, नेताजी तमरा हात देशै दशा बुरी। कै नेताखै निको भणौ सबै मती उसी, मुसाकी चामल ठुवाई धानै खेताइ भुसी। 32 वर्षा तम्रा काम सबैका धेकिया, 17,000 युवा मार्या इतिहासमै लेखिया। जंगलबासी जंगली भया, जेलनेलबासी भ्याउता, नै राख्या धर्म तम्ले, नै घरका देउता। कोइ बणन्थ्या भूमिगत थ्या मुसाइ जनै बिल, सपड्या बोक्या आफ्नै मुख तबै भया फिल। बोटमा गइया सुया जसा जित्याले साबला, कुर्ची पाया मोजमस्तीमा नति तम पागल। नाता गोता आस्या पास्यै मात्रै तम चाड, कन्पाइ दिन्ना भोट दिने देश जाउ भाड। स्वदेशमै चुनाव जिती विदेशीको भलो, शान्ति क्षेत्र देश हुन्या झो रणयुद्धको थलो। नदुख्या कपाल दुखाइ विदेशीलाई बोलाइ, 50 करोड डलरमै बेची कैकी भलाइ। सत्ता घटक विपक्षी मिली एमसीसी पास, प्रभुत्व उसैको रने हाम त खाली दास। संविधान रे अदालत है एमसीसी ठुलो, अमेरिकाले आर्मी राख्या क्या देशको भलो। कमै खाउँला कमै लाउँला यो स्वतन्त्र राष्ट्र, अफगानिस्तान धेकिहाल्या उदाहरण प्रष्ट। राजतन्त्र सामन्ती भण्या विदेशी अङाल, उठा जाग युवा भायौ यै देश सम्हाल। विदेशीले देश चलाया तम आस घर, कतै आब क्या अरदिन्छ तम रोक्या भर, कतै आब क्या अरदिन्छ तम रोक्या भर। कतै आब क्या अरदिन्छ तम रोक्या भर, सक्दान त देश चलाइ चुपचाप बस घर। शीर्षकमी डोटीरत्न कोशराज बोहराजीको रचना थ्यो। भीमदत्त नगरपालिका 2 भासी आनन्द टोल कञ्चनपुर बठै लेखिराइ थ्यो। बहुत बहुत धन्यवाद कोशराज बोहराजीलाई। वरिष्ठ देउडा साहित्यकार मदन सिंह मणैजीले नेतालाई पार्टीको चिन्ता जनता मर्या पनि शीर्षकमी बेतकोट 3 चौरी दैजी कञ्चनपुर बठै लेखिराइछ। आलिताल गाउँपालिका 3 तुङ्गा डडेलधुराका मित्र। पार्टी जोगाई जनता मारी भोट काँ है पाउन्या हो, अर पन मन पडे खुबै हाम्राइ पास आउन्या हो। ओडा बठे केन्द्रसम्म नाना धेकी ठुला, अद्द पस्या सबै छाडी राजनीतिका पुल्ला। नै त यिनका ठुला मुद्दा पार्टी फुटाउनाकी, सबैलाई आफ्नै चिन्ता संख्या जुटाउनाकी। सबैलाई पार्टीको चिन्ता फुटी जान्छ भणी, भोकत्रासले बस्याका छन् जनता दिन गणी। गाउँघरदेखि सहरसम्म यिनरोइ चर्चा छ, संकटमा सिटामोल नाइथि गाडीमै खर्च छ। कोरोनाले सताया छ, बाढीले सतायो, ठुला पार्टी फुट्ट पस्या खबरले ततायो। फुट्या पार्टी फुट्ट दिया चिन्ता जन अर्या, देशमा संकट ठुलो सबमा दत अर्या। नेतालाई पार्टीको चिन्ता कोरोनाको छैन, रातदिन पार्टीका बैठक निर्णयलै हैन। देशमा संकट पड्या पार्टी फुट्ट पस्या, नैसक्दा निर्णय अद्द सुधोइ कुर्सी बस्या। निर्णय विहीन भयो काजबारका बेला, महत्व छ नेताजीको जनता मात्रै हेला। तीज गोरा दशैं दुत्या 16 श्राद्ध पनि, काजबार त आउन्यै हुन और वर्षै जनी। काजबारकी विचार अर्या ओलतिर पलतिर, कोरोनाको ख्याल राख्या जहाँ जान्छौ जैतिर। नेताजीलाई आफ्नै चिन्ता पार्टी बचाउनाकी, ठाउँ ठाउँमा डाक्टर छन् कि बिमार जचाउनाकी। कोरोना नियन्त्रण अरौ बाढी र पहिरोलै, माथा लाइमा मिली जालो भयाले गहिरोलै। और देश दबाईकी खोज याँ पद खोज्जा छन्, नानो पद हेद्दाइन हेद्दा ठुलाइ पद रोज्जा छन्। भाइभाइमा फुट पडी यिन पार्टीका लाग्दा, चिनिहाल्या इसाइ नेता जनता कब जाग्दा, चिनिहाल्या इसाइ नेता जनता कब जाग्दा। वरिष्ठ देउडा साहित्यकार मदन सिंह मणैजीको रचना थ्यो, नेतालाई पार्टीको चिन्ता जनता मर्या पनि शीर्षकमी बेतकोट 3 चौरी दैजी कञ्चनपुर बठे लेखिराइ थ्यो। बहुत बहुत धन्यवाद मदन सिंह मणैजीलाई यो रचनाकीलाई। एक माफी चाहनाउ, बेलीको कार्यक्रम झट्ट सकियो हुनो हो रेडियो महाकालीमी, बाँकी औ रेडियोमी त 35 मिनटैको कार्यक्रम बज्यो हुनो हो। बेली रेडियो महाकालीमी प्राविधिक कारणले हम दुई कार्यक्रम बनाउनाउ, एक 35 मिनट लामो बीचमी गीत भयाको, एक 25-26 मिनटको जैका बीचमी गीत हुनाइनन्। त हम युट्युबमी गीत नभएको कार्यक्रम बजाउनाउ, रेडियोमी गीत भएको कार्यक्रम बजाउनाउ। बेली गल्तीका कारणले युट्युबमी हाल्लु पड्डे कार्यक्रम रेडियो महाकालीबठे बज्यो, बीचमी गीत नभएको 26 मिनटमी सकियो 35 मिनटको कार्यक्रम, 9 मिनट जो गीत बज्जु पड्डे थ्यो बीचमी तन बजेनन्। त कैयौँ मित्रलाई लाग्यो हुनो हो, आज कि भयो, यिन झट्टै निया भन्ने लगै लाग्यो हुनो हो। त्यो घटना रेडियो महाकाली मात्रै भयो, औ रेडियोबठे त बेली लगै 35 मिनटैको कार्यक्रम बज्यो। कभैकाहीँ इसी त्रुटि गल्ती हुन्छे, तैकीलाई माफी चाहनाउ। बाबा, हमरो पर्दा निका थिनन्, नयाँ ल्याउनाउ। है है, ल्याउँला भागी, ल्याउँला। महेन्द्रनगर न्यू भुवनेश्वरीमी जाउँला, यैपाली दशैंकी नयाँ नयाँ पर्दा ल्याउँला। गयो, हेऱ्यो, मन पणे किन्यो, नपणे रन्दियो। न्यू भुवनेश्वरी, मदन चोक, महेन्द्रनगर। यो व्यापारिक बढाउलो थ्यो। आजि रचना कोसेलीतिरै लाग्दाउ, स्वाभिमान बन शीर्षकमी आचार्य शरदराज भट्टजीको एक रचना छ। बेतकोट 1 शान्तिटोल चम्फापुर कञ्चनपुर माल बसाहन पुर्चुणी भटना घोरसैनी बैतडीको जरमथलो। रातै उठी परभातै एक गडो खणिहाल, आफ्ना घरको साग खाउँ भणी जाणिहाल। रातै उठी दोकानकी के काम अद्दा भण, घरै आफ्नो साग लाया फाइदा कति सुण। आफैले लायाको साग तरकारी खुब निको, बिहानै कसरत लै हुने शरीर लै निको। 10 रुप्याको बिउ पाइन्छ, मेहनत मलजल तेरो, खानाकी लै निको हुनो घरको सेरोफेरो। दारु खान तास खेल्लु रुप्याको नास अद्दा, नालीका किनार पडी कैसित बात अद्दा। मानवता शर्ममा छ कि सोच तम्री करनी, आफ्नोइ भिडियोलाई हेर केइ ज्ञान त फेरली। घर मुण बसी बर काम गर घरको, स्वदेशको तरकारी बना जन ल्यासो परको। तमरा खेतको ठेक्का लिई विदेश खेती अद्दा, गौधान बेची दारु खाई जिमदारका धाक अद्दा। आफ्नो माटो आफ्नो साग आफ्नोइ हो पसिना, बनाई खानु छाड्या क्याकी बगा आइज पसिना। बुवा बज्या मेहनत हेर घरको साग खान्थ्या, नुन लत्ता चप्पलकी पुल पारी झान्थ्या। उठ जाग सब नेपाली गरी खान सिक, नेताका आश जन लागौ आफ गरी खान सिक। नाउँ थियो दुनियाँमी नेपाली गोर्खाली, स्वाभिमान जोगाउनु छ उसोइ नाउँ पुर्ख्यौली। ऋषिका सन्तान हौँ हाम वीरता छ साँची, छाडिदिय व्यसन सबै इतिहास बना आजी, छाडिदेऊ व्यसन सबै इतिहास बना आजी। आचार्य शरदराज भट्टजीको रचना थ्यो। शान्ति टोल चम्फापुर कञ्चनपुरका मित्र स्वाभिमानी बन शीर्षकको बहुत बहुत धन्यवाद आचार्य शरदराज भट्टजीलाई। परदेशीले रोइबसनु काजबारको मैना शीर्षकमी भक्त पुजारा कालुजीको रचना छ। सायल 1 छपाली पुजारी गाउँ थाम डोटीका मित्र अज्याल भारत मद्रासमी रैछन्, वैबठे लेखिराइछ। परदेश बस्यारो मेरो छाडी जर्म्या भूमि, गाउँघर रमाइलो होलो आइग्या काजबार घुमी। कामको सिजन लै ऐल घर परिवार सगाई, बाणी चुणी खान्ना सबै निको नौली पकाई। हाँस्य खेल्य काजबारको आजी लै फामै छ, हाँसो खुसी काजबार भन्ना याँ ठुलो कामै छ। परदेशी रोइ बस्न्या कठै सम्झी गाउँकी काज, रुना त रुनै छ सदाइँ बर्ती रुया आज। ढोग गरी आशिष लिया गुरु मान्य जनकी, सम्झना झलझली आउनी उइल बालापनकी। हाँसी खेली जान्त्या कठै बालापनका दिन त, नै त ऋण नै भविष्य नै त घरको चिन्ता। सुखको जिन्दगी सुच्या बालापनै खास, रमाई रमाई दिन गइ जान्या नै भोलकी आश। जति बर्ती उमेर बढ्यो उति भार बढी, जिन्दगी भार भयो उति जिम्मेवारी बढी। गाउँघर आम्दानी केइन क्या खानु हो बसी, दुःख बौला पाइन लाडी पराई देश पसी। दुःख कष्ट सहनुइ छ घरधन्दा चलाउन, उइ आउना काजबारका मैना बैरी मन जलाउन। जा भन्याले जानु कठै, रोक भन्याले रोक्दो, सुण्न्या कोइ नाइ दुखारीका काँ वेदना पोख्दो। बिना गल्ती आरोप लागि काइँखी रिसायालै, चल्लैन पराइका देश बिन्ती बिसायालै। को बुझन्छ कठै लाडी परदेशीका दुःख, हर्काइला काजबार आया सुखको गाँस नै मुख। छुट्टी मागी रमाउँ भन्या काजबारका दिन, नै हौस मेटिन्या लाडी बसी एकै छिन। पराई देश को बुझन्छ हृदयकी चोट, रमाइला काजबारका मैना हाँसो नाइ थि ओठ। चलन्ना गाउँघर ऐल जाँच्चै तोली मेला, आँखा आउँछ भल बगन्या सम्झिएका बेला। कामैका चपेट मनी कठै लाडिँदैना, परदेशीले रोइबसनु काजबारका मैना, परदेशीले रोइबसनु काजबारका मैना। भक्त पुजारा कालुजीको रचना थ्यो। सायल 1 छपाली पुजारा गाउँ थाम डोटीका मित्र भारत मद्रास बठे लेखिराइ थ्यो। बहुत बहुत धन्यवाद भक्त पुजाराजीलाई यो रचना कोसेलीकीलाई। कसैकी अर्ती कसैकी बर्ती शीर्षकमी वरिष्ठ देउडा साहित्यकार चक्रबहादुर चन्दजीको रचना। मोतीबस्ती पुनर्वास कञ्चनपुर बठे लेखिराइ छ। भोरा सलेना बैतडीको जरमथलो। लाटा सिधा मान्सले त लेबरी गद्द छ, टाठा बाठा मान्सनले बसी पेट भद्द छ। तडी भया तौड खानु बिन्तडीको गिठा, अर्ती भन्या बर्ती हुन्या वचन लाग्दा तिता। धन भया फुर्मास हुन्या जोबन भया हाँसो, यै बैरी धनका लाग्दा गरिबकी पासो। बुद्धि भया खाकको लगै होइजानो लाख, नजान्न्याकी लाखको लै होइजानो छ खाक। जत लायो उतै झान्छ मानिसको बानी, पछा हुन्या आगा जान्या हुन्छ भाग्यमानी। जान्न्याकी अमृत हुन्या नजान्न्याकी विष, नसुकाउनु पानी मूल फिर लागन्छ तिस। कि खानु मौरीको मह, कि खानु दुधै हो, गट्टा बाटा हिट्न्याकी जिन्दगी सुधै हो। उकालाको टुप्पो हेद्द ओरालाको ठेक, तडी भया ध्वाइँ ध्वाइँ हिट्टा निर्बल लट्ठी टेक। भाग्य भया ढुङ्गो खोज्या देउता मिलन्छ रे, अभागीका दुखैमाथि दुख थपिन्छ रे। संघर्षलाई जारी राख्या खाइ नै नहार, सप्या बाटो नछाड्याले जीवन हुन्या पार। सत्मार्गमाइ हिट्ट सक्या जीवनको सार, आगा सोच्या पार पडिन्छ पाछा सोची क्यार। केइ कामलाई गद्दा है पैल्ली खुपै सम्हाल्नु छ, बिगड्यो काम सपाड्डाकी मुस्किल हुनो छ। गट्टा बाटा हिट्या बरे जीवन हुन्छ हार, सिधा बाटा हिट्या बरे जिन्दगानी पार, सिधा बाटा हिट्या बरे जिन्दगानी पार। वरिष्ठ देउडा साहित्यकार चक्रबहादुर चन्दजीको रचना थ्यो कसैकी अर्ती कसैकी बर्ती शीर्षकमी। बहुत बहुत धन्यवाद चक्रबहादुर चन्दजीलाई यो रचनाकीलाई। तमलगै आफ्ना रचना कोसेली इसरी है हुक्का चिलिमलाई पठाइ सकन्छ। तमले लेखी पठाएको रचना गीतलाई हम सुदूरपश्चिमका लाखौं मित्रसम्म पुर्याउँला रे तमरा रचना कोसेलीलाई लगै सम्हालबर राख्ला। कभै भविष्यमी तसो के काम पड्यो भने पिछाडि हमले 2065 सालबठे ऐलसम्म वाचन अरेका सबै रचना सक्यासम्म सम्हालबर राखिराइछौँ। जैले इन्टरनेटका माध्यमबठे पठायो उनरा कम्प्युटरमी छन्, जैले हातले लेखबर पठायो उनरा रचना, उनरा कोसेली हमसँग फाइलमी सुरक्षित छन्। हुक्का चिलिमलाई इसै असोजका 23 गते 13 वर्ष पुरा होइबर 14औँ वर्षमी जान्ना छ। 13 वर्षसम्म लेख्द्या बालाकी कलम नथाक्दु, सुण्न्या बालाका कान पीड नहुनु हुक्का चिलिमको विशेषता भनेको यही हो। अरे हुक्का चिलिमको एकै विशेषता छ कि हम सामान्य, सहज, सबैले सुन्न सकिने, घरमी मौ परिवार बसिबर सुन्न सकिने खालका शब्द आखर बोल्लाउ, तसोइ शब्द आखर सुणाउनाउ, त सुन्न्यावालालाई लगै आनन्द आउँछे, निको लगै हुन्छ, सजिलो लगै हुन्छ। त्यो एक विशेषता हो। यै विशेषतालाई कायम राख्दिनैकी लाई सबै देउडा साहित्यकार मित्रलाई लगै धन्यवाद छ। नयाँ नौला, पुरानाले त त्यो चिज जानिराइछ, सिकिराइछ। नयाँ नौला मित्र जो नयाँ भाग लिन चाहन्छ, उनले लगै तसा शब्द आखर लेखिदिया, जो मौ परिवार एकै ठाउँमी बसिबर सुन्न सकुन्। भोल 8:05 मी भेट्ला, भोल श्राद्धका विषयमी लेखी पठाएका रचना छन्, तन रचना समेट्ला। आज छुट्टिनौ। नमस्कार।